बहुत दिनन से हमसे कह रहे कि ब्याह करवा लो हमारे संगे। हम कह रहे अरे है, सामान तो बढ़िया है नहीं। लेकिन हम का कह रहे हैं, हम कह रहे हैं, या राजा साहब, अबे हमारी उमर नहीं भई ब्याह करवावे। ओहो, जेते बड़े उसैया हो गए। का? बार। तो क्या? श्री राधे। एक से एक श्रोता बैठे। के वो है? ओ छैला बाली है उमरिया हमारी रे। राजा साहब। ओ छैला बाली है उमरिया हमारी रे। ओ बन ना पाऊं तोरी घरवाली रे। ओ छैला बाली है उमरिया हमारी रे। बन ना पाऊं तोरी घरवाली रे। अरे हाँ गोरी, हो गई है उमर जा तुम्हारी रे। ब्याह लायक हो आ गई तुम। हैं? अबे नहीं भई। अगर ब्याह लायक नहीं भई तो जो ओठन पे लाली माली काय को लगाउन लगी? अच्छा, काय कोनो ही लगाओ? काय भैया? हैं? गाड़ी बेई शोरूम पे धई जा, जोन चलन लगे। अरे हाँ गोरी, हो गई है उमर तुम्हारी रे, अब तो मोरी बन जा लुगाई रे। अरे अबे ब्याह की भई मैं नहीं, अबे उमर है 16। कहे 16 में नहीं करा तो कहे फिर 70 में कराओ का? इसी गीत पर ये 21 रुपए का पुरस्कार आया सम्माननीय कुंवर बड़े राजा जी की ओर से। बहुत बहुत धन्यवाद। आए? अरे अबे ब्याह की भई मैं नहीं, अबे उमर है 16। जो दिन लग जियो थोड़ा सुन के आइयो डोला। जो दिन लग जियो थोड़ा लेके आइयो डोला। अरे जी है तुमसे हमारी रे, अरे जी है तुमसे हमारी रे, बन ना पाऊं तोरी घरवाली रे। ओ छैला। ये कह रही, और अबे उमर है 16। पुनः 51 रुपए का पुरस्कार सम्माननीय बड़े राजा जी की ओर से आया है, बहुत बहुत धन्यवाद। कह रही अबे उमर 16 है, और जब 18 हो जाए फिर ले आइयो डोला। और का? मतलब 16 से 17, 18, 2 साल इंतजार करें। हाँ। अरे 16 साल में नोनी लगे है, नोनी गोरी सज जे। काय वजह 16 साल की अच्छी रत के नहीं? नहीं, नहीं, ऐसो कछु नहीं है। 16 साल में नोनी लगे है, नोनी गोरी सज जे। अगर 18 नो बैठे तो दोनों हन के बज जे। हट, ऐसो कछु नहीं है। अगर हम 18 में इंतजार करें तो सब खत्म ही काम, ढोलकी रार गिरई जे। हाँ? कि अगर 18 नौ बैठे तो दोनों पूरी बज जे। सो हाँ गोरी, अरे हाँ गोरी, अबे तो उमर नोनी आई रे, कि बन जा गोरी मोरी घरबाई रे। काय कह रहे, इनकी घरबाई बन जाए। अरे यार राजा साहब, अबे उमर नहीं भई है। ऐसे नहीं भई है? नहीं भई। हो गई है। अरे अबे ब्याह की भई मैं नहीं। अरे करी सो अब ना करियो तुम शादी की बातें। अच्छा। हाँ। कबे करें हम गोरी जब मोई पूरी चिपक जे आंतें। काय भैया, जब करें जब हम बूढ़े हो जाएं। हैं? जब हमारा बल्ब बिल्कुल ऐसे ही मरकरी घाईं जलन लगे। टॉर्च उजियार के देखने आए, बल्ब जल रहो कि नहीं जल रहो। काय? अरे अबे करी सो अब ना करियो तुम शादी की बातें। ओ जी, जैसे ही काटत कुंदन रणुओ, सही काटो रातें। छाती में गत कोसो घलबे, कोऊ की दुलहिया सजबे। ऐसे लगत भगवान हम होतन काय नहीं मर गए। अरे छाती में गत कोसो घलबे, कोऊ की दुलहिया सजबे। 12 बजे के बाद रामधई नागन बैंड सो बजबे। तम कह रहे उसी रणुअन घाईं रात में काटो, रणुअन से पूछो काय बे सोवत हैं। हम कह रहे झंडा ऊंचा रहे हमारा, वे कई गाना गाओ। हैं? अरे 12 बजे के बाद रामधई नागन बैंड सो बजबे। का कैसी तबीयत है? नहीं, नहीं, तमाओ नागन बैंड बजत सो हम का करें हुए? हैं? हाँ। अरे हाँ गोरी, मदद तो करो तुम हमारी रे। 18 साल के बाद देखें। नहीं, तुम तो अबई कर सकती मदद। काओ, अबे नहीं कर सकत मदद? अरे हाँ गोरी, मदद तो करो तुम हमारी रे, बन जा गोरी मोरी घरबाई रे। ओ गोरी। काय? हाँ। अबे करी सो अब ना करियो तुम शादी की बात। और जे सही काटत कोनो रणुआ सही काटो। रणुआ घाईं रात भजक कोऊ की नी कटत, जितने दुख में वो जियत, ऊके जी से पूछो। जौन गांव में रणुआ होय, चौकीदार की जरूरत नहीं पड़त। वे वैसे ही 12 बजे रात तक फिरत रहत, लड़त जा कि नहीं वो आउत। हैं? और जोन गांव में रड़ुआ होवे, तो ऊ गांव में रड़ुअन के घर में किवाड़ नहीं लगे रहे, और अगर लगे रहे किवाड़, तो 3 अंगरा की दरार रहे ऊमें। हाँ, ऊमें ढुक कड़कई हुई मिल गया भाई। लोगों दिखाई पड़े। और फिर से 50 रुपए का पुरस्कार सम्माननीय बड़े राजा जी की ओर से, बहुत बहुत धन्यवाद। काय? एही में है तो मेरी